जजलपा बज्र क्रिएसन प्रालिया यहाँ बोया झिगु संकिपा ज्याजले जी जना खड्गी यागु लस्कुसुदु तो झिगु संकिपा ज्याजले हरेक वा संकिपा ख्यायमा छम कलाकार नप खलबल यागु जी थोय जले मसिका दिशा थोया कलाकार सुख जो सनम जो छिना थैंक यू भेरी मच जगा थैगा थमा जादे हजुर थोया कलाकार ख पेस्ट्री अवार्ड नवनायिका अवार्ड ट्याका दिमा सनम शाक्य चासा वेक नाप खलबलया दक्ले नापा नवनायिका पेस्ट्री अवार्ड ट्याका दिगुली जी जना खड्गी वो झिगु संकिपा तिम पाहे यक्कु यक्कु भिन्टुना बियाचना यक्कु यक्कु सुभ्यादु पेस्ट्री नवनायिका अवार्ड ट्याका छित गजागु अनुभव ज्याचंगुदु निसे लागि सुभ्या पेस्ट्री अवार्ड त्याग खन यक्कु खुसी अनुभव ज्याचंदु अलि या दर्शक त्यसमा यको मायाना दिल आज नाभाङको फिल्म पाहे जे अवार्ड ट्याके खन जित आज यो कोठो जान बालक जाइना उन मादाइको यो फिल ज्याचंदु पहिला छि छुछुयाना दिया आ तत्काल छुयातेनुदु जी त सकिपा खेले पला न्याकुटै नेपाल भाषा टेली सिरियल खोटा बजी पाहे ख अलि वो ढुङ्गा जी म्युजिक भिडियो त नै याना वो पछि चाहिँ पार्वती लागि अफर होला अलि पार्वती याना त सक्सेस नजुल बायला त ढ्यामला दर्शक त्यसमा ये का दिल वो ढुङ्गा जी म्यु फिल्म छौ न यानुडु वाला वाला फर्स्ट का दायो वो चाहिँ रिलिज मजुनी छु स्टक हेला नाचन ढ्यामला मलाई सायद बना रिलिज जी रिसेन्टली ढ्यामल दास चाहिँ प्रोसेस ज्या चौँदो खच्या चौँदो मिलेजुल दास चाहिँ याउ जी सायद म्युजिक भिडियो त निर्माण कर्मी त्यसन नेपाल भाषा संकिपा देका लगानी लिटक्यामफु थाकु धकाताई थुगुली प्याछिउ खख अलि लगानी लिटक्या त छियामाले अथोसे छौ फ्याट खय ढ्याममा होला थौगनी नेवा फिल्ड घेज्या चन भाषा न क्वान्टिटी चाहिँ यो कुजुला मलाई तर क्वालिटी डेक मफ्ता छौ फिल्म बालाओ बनी जी त ओके हरेक बछि न उले महत्त्वपूर्ण भूमिका जी क्यामेरा एंगल नै क्या आर्टिस्ट नै सिलेक्सन नै क्या दक्कै न उले भूमिका जी छु तर मन्टेसा चाहिँ क्वालिटी मसलो छु क्वान्टिटी जिन फिल्म देखु धाइ छ यो सोच चाहिँ मनो त यहाँ हुना चाहन्छु ल ओ जिया चाहिँ इन्भेस्टमेन्ट उठे मजो धाइ उठे जिन गेज्या जब कि क्वालिटी गेना बढ्या दे इमको सोचै मरु छु ओ जिया चाहिँ आथो उठे या म धाइ उके चाहिँ जिन समझ उठे या म फया छौ न ख थुके इन्भेस्टमेन्ट उठे या लागि धामल लासा चाहिँ मेन त क्वालिटीले भइछ फोर्स भिमाल म होला अलि आर्टिस्ट त जाइका दाममा बि यो मजिला बच्चा प्रोफेसनल आर्टिस्ट क्यामाल अलि नपा इन्भेस्टमेन्ट दे लिटक्याउ भयो यो न सोचौ खस चाहिँ बरु कमै देखिले बालक देखि म हो याथे देख्यो थै नाइ लागि जको जुइ ढ्याउ मक्की छवा क्वालिटी देका फिल्म देखुसा चाहिँ आई थिंक इन्भेस्टमेन्ट ल्याउ इजिका नेपाल भाषा संकिपा निर्माण तीव्रता वया चंगुदु नेपाल भाषा संकिपा गुगुले वना चंगु त्यागा दिया नेपाल भाषा सकिपा ख न्याय मवन देखा ढ्याम जु मलाई न्याउ ना चंदु नापसेबले आ बालना चंदु आ स्याना लिप बालना हुने म होला तर जुन रेन्ज वन माउखा वो चाहिँ वन मफया चन छु छौ कसवा गति दाइने उके विकास जुया चन उली जुया चाहिँ मगाठे चौका छि सन्तुष्ट दूर हो फिल पाखे सन्तुष्टि जुए ढ्यामाला मलाई सन्तुष्टि दै चाहिँ थैटा छु इन्ट्रेस्ट थैटा छु फिल या उके वन नास सन्तुष्टि पाए जी मलाई जिउ मजा नसु छौ इच्छा थे ढ्यामल का जी मोडलिङ वनी जी मोडलिङ या जी थे या जिउ सपना थे छ अले गर्जी दास गन न सुटिङ हया छ न अरे सुटिङ या या छ दास चाहिँ सो हुने छ इन्ट्रेस्ट काम मजा नसि गर्जी जिगुबले अन्टेन्यु जिगुबले अरे यो क्युरियोसिटी हनाले थोफिले को इन्ट्रेस्ट मजा नसि जिगुबले थे जी दाइ ओइ छ सपना देउ मलाई अले थै इच्छा हो यो जुलजी ओइ जी एकदमै सन्तुष्ट जो थोफिले न गुल्ना जस इकोनोमिकली ला जी ढ्यामखो मलाई छरा मार्केट मरु स्कोप मरु जुल मलाई तर थमए फिल न ढ्यामल दास चाहिँ एकदम सन्तुष्ट
सङ्किपा निर्माणजी तर गन केना दैगो दर्शक ते त जानकारी दैमह छ्याजी निर्माण कर्मी त्यससँग कुटै मया अड्गा हामीले मजो मलाई छाडासना नेवा सकिपा ख्यायो एक त मार्केटे कमडु थोय सोनिगा भित्र जगे केन्द्रित जुया छ न अले वो जुया न ख प्लस गर्जुल धासा न मन त्यससँग चाहिँ भच्च सपोर्टै मया उठेजुल छ फिल्म देखि मलाई दिसा फिल्म सवा थे टालकी टिकट छ कुया उलमा छि ता अयो हिसाबमा जुल छ अले वो न ख प्लस हल टिकट त साना मन त सोया मोबिल अले वर्जुल लागि गर्जु धा फिल्म देखि न उठे जी मको छुया के ना डाइटी जी मलाई अले च्यारिटी सोया त उके उठे या त अले वये ज्या न गर्जुला एक त मार्केट न कम जुल उके माथे आज मन त्यससँग छौ इन्ट्रेस्टै मबि उठे खण्डर छ यो पिन सल यो से न्या पिन सोया न चौदु तर छमेसा नि मेसा ना जग मकि दक्षाना या मलाई दकन लगे जी मलाई दक्षाना ए जिगु भ्या ह जिया मा अयो फिल छौ दे माल छौ अयो जुल लास जिन्दगी छौ बालना उनी ख नत्र भएला इमसँग या जिमसा छा सपोर्ट या छिटा मामको अयो सोच त ला चाहिँ गुब्ले न थाउना ने फेम हो ए चाहिँ झिन्नेवा या चाहिँ झिन्नेवा यो भ्या कल्चर संस्कृति त फिल्म इन्डस्ट्री दको जोगे यावे ख दै जोसा दक्षिण सपोर्ट यामा नुपी कलाकार ते त छिगु छु सुझाव दु दक्ले नपाला जे सम्म नुम कलाकार जुल मखला आजि लिपावेपी कलाकार पिन त छ्या रासा न जिस या नाउनमा जिस गुलियाफो या नाउन्यु ह ओके फल चाहिँ जिस अवश्य पाए जे हरिस ने मजो जिया मफ्ट जि थरजुल अर्जुल गा मनेटे मके जिया नाउनमा जिथके योपटी रिजल्ट चाहिँ पाए जिते छौ मनेटर लागि मलाई आई डु माई बेस्ट या छौ फिल त लारासा चाहिँ ओ पुरा जुइका वे जुया चाहिँ जिस गुलियाफो थो फिल यो लागि या नाउनमा सुभ्यादो छित छिगु बालागो सङ्किपा याक्न स्वेदेमा छिकपिनी माया याना चाहिँ जिया पेस्ट्री नेपाल भाषा या न्यू कलाकार यो छ अवार्ड एक ताला त थथे नेपाल भाषा सकिपा खैतन माया याना दिस अलि जिमु मखो जिमसा या मखो जिमदा छु मतलब अयो यो छ फिल तया दि मते जिउ ख जिसा या मारे छ मने तया दिस छिगु पला थथे याना वना चुनीमा सुभ्या हजुर थौय ज्याजो थनेदेखि छिगु मुवंगु सुझाव्या नीति स्क्रिने बियागु ठेगाना सम्पर्क तया दिफै